भोजपुरी के दो बड़ा खबर जो कि पावर स्टार पवन सिंह के तरफ से। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू और फायर स्टार चैनल पे आपके स्वागत बा। लेकिन बात कर लिया जब पावर स्टार पवन सिंह के तरफ से दूगो बहुत बड़ा खबर आ रहा बा, वही पर विशेष तरीके से चर्चा करे वाला ये चीज बतावे वाला बनी। हमारे चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी हमारे चैनल के और एगो लाइक करी ताकि हमनी के मोटिवेशन बढ़त रहो, और एगो शेयर भी कर दी ताकि आगे भी वीडियो बढ़े। लेकिन पावर स्टार पवन सिंह के बारे में इस तरीके का अपडेट आ रहा बा, जोन की अभी फिलहाल एगो पोस्टर जारी कर देवल गइल बा है, स्क्रीन पर नजर आवत हुई। और ये पोस्टर में चांदनी सिंह और पावर स्टार पवन सिंह दिख रहल बड़न लोग। तो फिलहाल छठ गीत के ये बटे पोस्टर मतलब कि लीकेज कइल गइल ह, और वहीं पे पावर स्टार पवन सिंह मतलब कि यह गाना में नजर आ रहल बा, और वहीं में चांदनी सिंह भी बारी। और कहे वाला बात ई बा कि छठ गाना हो सकता आज न त बिहान आ जाई, लेकिन यह तरीका के बहुत लेट से गाना का रिस्पॉन्स करी, कुछ ना रिस्पॉन्स करी, कुछ घंटा ना उखाड़ पाई है पावर स्टार पवन सिंह। ऐसे हम कहतनी कि जब गाना देवे के बारी होखला तब तक तो गायब रहलन लोग, सुत रहलन लोग। है 2 दिन में का उखाड़ ली गाना हो, कुछ ना उखाड़ पाई। वहीं पे बता दी कि दूसरा खबर पावर स्टार पवन सिंह के तरफ से ही बा, जो अपना राजा जी के गाना जो 28 नंबर पर ट्रेंड करत रहे, पिछला महीना 28 नंबर पर ट्रेंड करत रहे ये गाना अपना राजा जी के। लेकिन अब जाके ये गाना बहुत तेजी से बहुत ज्यादा भूचाल मचा रहल बा। 18 मिलियन जा चुकल बा गाना के व्यूज, और 8 नंबर पर ट्रेंड कर रहल बा, वो भी टॉप लिस्ट के म्यूजिक सेक्शन के टॉप लिस्ट में ट्रेंड कर रहल बा। और भौकाल मचे के शुरू हो गइल बा, मतलब कि तांडव हो रहल बा एगो अलग ही लेवल पर। पावर स्टार पवन सिंह के ये गाना एक अलग ही लेवल पर तांडव कर रहल बा, मतलब कि हर तरफ देखल जाओ तो पावर स्टार पवन सिंह के चर्चा तो रहला। लेकिन यह छठ गीत में जे तरीका के बदसलूकी कैले बड़न, कहीं ना कहीं ऑडियंस के बुरा लाग गइल बा, इनकरा फैन के भी बुरा लाग गइल बा कि जे तरीका के डेट के बता के हमनी के थक गइनी स, और एकरा के चेंज कर कर के ये लोग ना थकलन। और आज के डेट में एगो गाना आवता पावर स्टार पवन सिंह के, हो सकता साँझ ले रिलीज हो जाई या काल्हे सवेरे में रिलीज हो जाई, एकदम कन्फर्म खबर बा। लेकिन ई देखे वाला बात बा का ई गाना ग्राउंड लेवल पर बाजी ना बाजी। पावर स्टार पवन सिंह के गाना बजबे नहीं करी ग्राउंड लेवल पर, हाथना लेट से रिलीज करबा तो कहाँ से बाजी। वहीं पे ग्राउंड लेवल पर बात कर लिया जाए तो अपना राजा जी के जो बा वो ग्राउंड लेवल पर बाज रहल बा, यानी म्यूजिक के टॉप लिस्ट पर नजर आ रहल बा ये गाना। पावर स्टार पवन सिंह यह दिन तो बता दी कि काराकाट में परिभ्रमण में भी करत हुई, क्या कि 2:33 के आसपास में होता। तब अभी काराकाट में नवीन नगर में हुई, चाहे मतलब कि 4 जगह जाए लन हम परिभ्रमण करे तो वहाँ करत हुई इनकर भ्रमण। लेकिन यहीं पे बता दी कि 2024 के छठ पूजा में यह तरीका की मतलब कि साफ घटिया वाला स्थिति लिया दिले बड़न लोग ये लोग। तो इहर लख खबर, दूगो बड़ा खबर इहर लख जो कि पावर स्टार पवन सिंह के गाना ई वाला जो कि एक पोस्टर बहुत तेजी से सोशल मीडिया पर। वहीं पे देखे वाला बात बा कि जिस तरीके से इंतजार करल जात रहे छठ पूजा के कि छठ पूजा आई तो गाना रिलीज कल जाई, चाहे पहले से गाना बना के रखल जात लख। लेकिन एक बार ऐसा चीज हो गइल बा कि छठ पूजा के लोग कुछ समझते नहीं बारन लोग, कोनो वैल्यू नहीं लोग देवत। तो सोचो भोजपुरी ऑडियंस ये तरीका के हमनी के भोजपुरी में बड़े बड़े स्टार जिनके रेंज रोवर ओडी फॉर्चूनर से घूमे वाला व्यक्ति आज के डेट में इनकरा लोग ला महत्वपूर्ण नहीं रह गए छठ पूजा। तो भाई समझ सकता लोग कि पावर स्टार पवन सिंह एगो गाना देवतरन, खेसारी लाल 2 गाना दिलन ह, वहीं पे जो प्रमोद प्रेमी बारन वो 2 गाना दिलन ह, और भी अदर कास्ट के भी गाना मतलब अदर स्टार के भी गाना आइल बा। लेकिन कहे वाला बात बा कि इतना बड़ा स्टार होते हुए भी ये लोग एक ही गाना देवतरन लोग, मतलब कुछ नहीं खन लोग बुझत इतना महापर्व जिनके हमके छठ पूजा मनावल जाला। तो फिलहाल इहर लख न्यूज की 2 अपडेट लख ई है, पावर स्टार पवन सिंह के एगो पोस्टर ई जारी कर देवल गइल बा, और दूसरा बात कि ग्राउंड लेवल पर जो अपना राजा जी के वो ट्रेंड कर रहा बा। फिलहाल के लिए हमारे चैनल पर नए बनी तो सब्सक्राइब कर लिए, एगो लाइक कर दी ताकि हमनी के मोटिवेशन बनत रहो, इस तरीके के और भी अपडेट लेके आवत रही ज़्यादा। फिलहाल जय भारत जय हिंद।